दशम स्कंद द्वारिका लीला 81तमोऽध्याय श्री शुकवाच मन आनंदे व्याससुत बोलंती शुण परिकीर्तन अद्भुत कृष्ण कर्मवाणी शुणी संसार उतर प्राणी क्रीड़ा मनुष्य अवतार देव मानवे अगोचर ए केमते प्रभु जगन्नाथ सालो राजा को कले हतम धर्म राजार यज्ञशाले शिशुपाल को संहारिले ताहार सखा सालो नाम मित्र मरणे बहे तम पूर्वे रुक्मिणी विवाह काले थिला जे नृपतिंक मेले कृष्ण कुहारी युद्ध काले प्रतिज्ञा कला राज मेले होइला क्रोधित अंतरे निज धनु को धरी करे जादव विहीन धरणी करी सत्य मोर वाणी बेश कल नृपवर देख मोर पुंसकार हेमते मूढ़ गर्भ बही मिलिला घोर बने जाई नदी पुलिने तप करी सेविला शंकर गौरी रजनी काले पांशु मुष्टि आहार करी प्राण तुष्टि मते बरस कहते गौरी कांत तोष चिते भवानी कंधे देई कर बोइले बेगे मागवर शुणी नृपति ज्ञान पाई कोपले बेनी कर देई बोलोई शुण विश्वनाथ तोर संचित ए जगतम विविध असुर मनुष्य गंधर्व किन्नर राक्षस आदि देवे दिगपाले भूमि पाताले अंतराले केही न पारु मते जिणी विमान दियो शूल पाणी ए माया विमान दियो मते से पुणी मोहर आयते रूप अरूप स्थूल सूक्ष्म अणु प्रमाणे अंतरिक्षे जही कल्पिब मोर मन से पुरे पशिब विमान दृष्टि अदृष्टि महाघोर देखी जादवे भयंकर एवर दियो विश्वनाथ शुणी संभ्रमे उमाकात ए मय दानवे सुमरण करते अंबिका रमण रक्षणे पुर पुर पाए बेगे मिलिला वीरलये नदी पुलिन घोर बने नमिला ईश्वर चरणे प्रसन्ने प्रभु उमाकांत बोइले धरी तार हस्त माया विमान बेगे कर देव दानवे अगोचर एहार मन अनुमते बोली चलिले शून्य पथे क्षणके रुद्र आज्ञा पाई अद्भुत विमान भिआई आनंदे प्रजापति बला सालो समीपे आनीदेला हे माया रथ काम रूपी प्रकाशे घोर तपव्यापी एही न पारे ताहा जानी हेमंत शुणी नृपमणि सरोवरे पाई रथ निज भुवने उपगतम नवैरी मने गुणी साजिला निज खोइणी कोपे से बसी माया रथे पशिला जदुपुर पथे ए रजनी मध्ये नरपति बले रुंधिला द्वारावती ए भांगई वन उपवन द्रुम गोपद प्रजामान द्वार अटाड़ी क्रीड़ापुर अनेक कला भस्मसार अस्त्र से बरसे गले गगने जेने मेघमाले ए वृष्टिपाषाण्ड वज्रवारी दिवसे अंधकार करी प्रचंडे बहे वज्र चंड बहे चक्रवात धूली रे दश दिगग्रस्त मत माया रथे पुर कृष्ण नगर कलाचूर असुर तेजे जदुपुरी तक्षणे होए अतशिरी पूर्वे अंधक युद्ध काले जेने अद्भुत महिस्थले घोर गहन अंधकार ता देखी रुक्मिणी कुमर विमाने बसी महाबली डाकइबे निभुज तोली ए भय न कर तुम्बे केही माया संहारिबी मुई हेमंत कही राजपते बेगे धाइले करते देखी ताहार वीरपण संगे मिलिले जदुगण सात्यकी चारुदेष्टा आदि अक्रूर तुले विष्णुवादी अजय हृदित नंदन सुख सारण अनुपम गद शंकर शण आदि जादव मध्य से प्रसिद्धि ए आदि जेते धनुर्धर दुर्जय कृष्णर कुमर रथि सारथि जुत्थपति घोटक कुंजर पदाति साल सहिते जदुबल शुभई मुख रावबल कोप करती गुण घोष शबदे कंपे दश दिशम ए उभारी करती समर घोर गहन अंधकार अवनी अर्थे भुज बले देव असुर पूर्व काले जेमते प्रवर्तिला रण तेमते आच्छादिला पुणम ए वृषभपति माया जेते नाना प्रपंच अविरते प्रकाशी थिला माया बाणे सालो जादव घोर रणे रुक्मिणी सुत देखिता शस्त्रे छेदिला घोर माया रजनीयंते रवित्रास जेने अंधार करे नाशम सुवर्ण पुंक लोह मुख विचित्र सुरंग सुरेकम पुणे बसाई महार से बाण पेशिला एक विंशे ए सालोर सेनापति अंगे अश्व विमान ध्वज संगे क्षणे कला हत प्राण गुणे बसाई गुरु टाणम साल उपरे कृष्ण बला सत्य नारच प्रहारिला परे जेते सैनिक ताहाकु पेशी एक एकम
ରଥି ସାରଥୀଙ୍କ ଉପରେ ଦଶନାର ଚରସବରେ ଶଙ୍କୁ ବିନ୍ଧି ତିନି ସର ଶବଦ କଲା ମହାଘୋର। ରୁକ୍ମିଣୀ ସୁତ କର୍ମ ଦେଖି ସକଳ ସମର ଉପେକ୍ଷୀ ପର ଅପର ବୀରେ ଶୁଣି କହନ୍ତି ସାଧୁ ସାଧୁବାଣୀ। ମାୟା ନିର୍ମିତ ମାୟା ରଥ ତାର ମହିମା ଅପ୍ରମିତ। ନିଜ ସୈନ୍ୟ ଥାଇ ଏକ ସାଲୋକ ଦିଶଇ ଅନେକ। ରୂପ ରୂପ ଅନ୍ଧକାର ଦେବ ମାନବେ ଅଗୋଚର। ସମ୍ମୁଖେ ଦିଶେ ମହିସ୍ଥଳ ଚାହିଁଲେ ଦିଶେ ଅନ୍ତରାଳ। ପର୍ବତ ଶିଖେ ପୁଣ ଥାଇ ତକ୍ଷଣେ ସମୁଦ୍ର ବୁଡ଼ଇ। ଏ ଭ୍ରମେ କୁରାଳ ଚକ୍ର ସମୟ ମତେ ଦେଖି ତା ବିମାନ। ତକ୍ଷଣେ କୃଷ୍ଣର ନନ୍ଦନ କୋଦଣ୍ଡ ଉଭାରି ବହନ। ପବନ ଯୋଗେ ଯେନେ ମେଘ ଦାମନ୍ତି ଅତି ଉଦବେଗ। ଯହିଁ ଦେଖନ୍ତି ତାର ରଥ କୃଷ୍ଣ କୁମରେ ଯୁତ ଯୁତ। ଧନୁ ଆମଞ୍ଚି ପୁଣ ପୁଣ କରନ୍ତି ଶସ୍ତ୍ର ବର୍ଷଣ। ତିନି ଆଦିତ୍ୟ ପ୍ରାୟ ଦିଶି ପଡ଼ନ୍ତି ରିପୁ ବଳ ତ୍ରାସି। ଏ ବାରଣ ମୁନ ବଜ୍ର ପ୍ରାୟ ବେଦିଲା ଅସୁରଙ୍କ କାଏ। ରୁଧିର ବୃଷ୍ଟି ରଣ ମଧ୍ୟେ ଯେସନେ ଦେବାସୁର ବାଧେ। ଯଦୁବୀରଙ୍କ ବାଣ ଘାଏ ରଥେ ପଡ଼ିଲା ସାଲ୍ୱମୟେ। ଏ ମାୟା ବିମାନ ଶୂନ୍ୟ ପଥେ କୃଷ୍ଣ କୁମର ଭୂମି ଅତେ। ଉଭୟ ବଳୁ ସର ବୃଷ୍ଟି ରୁଧିର ଗଳେ ତନୁ ଫୁଟି। କ୍ଷତ୍ରିୟ ଧର୍ମ ମହାଘୋର କେହି ନ ଛାଡ଼ନ୍ତି ସମର। ଉଭୟ ଦଳେ ଜୟ ରକ୍ଷା ସାତ୍ୟକୀ ବାଣେ ପୁଣ ଶିକ୍ଷା। ଦୁର୍ମୋଦନାବେ ମହାବଳୀ ରୁକ୍ମିଣୀ ସୁତ ପାଶେ ମିଳି। ପୂର୍ବେ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ବାତାଘାତେ ପଡ଼ି ଯେ ଥିଲା ମୋହଗତେ। ସାଲୋର ମନ୍ତ୍ରୀ ସେଯୁକତେ ବିଷମ ଲୌହ ଗଦା ହସ୍ତେ। ଚନ୍ଦ୍ର ସମୀପେ ଯେନେ ରାହୁ ହୁଙ୍କାର ନାଦେ ମନ୍ତ୍ର ବାହୁ। ରୁକ୍ମିଣୀ ସୁତ ବକ୍ଷ ସ୍ଥଳେ ପ୍ରହାର କଲା କୋପାନଳେ। ଗର୍ଜନ କଲା ମହାରୋଷେ ଶବଦ ଶୁଭେ ଦଶ ଦିଶେ। ଗଦା ପ୍ରହାରେ କୃଷ୍ଣ ବଳା ବିମାନେ ପଡ଼ି ମୋହ ଗଲା। ଦେଖି ତାହାର ମୋହଗତ ତକ୍ଷଣେ ଦାରୁ କର ସୁତ। ସଂଗ୍ରାମ ଛାଡ଼ି ରଥ ବାହି ଯୁଧର ଧର୍ମ ସେ ଜାଣଇ। ସମର ଛାଡ଼ି ରଥ ନେଇ ଅର୍ଦ୍ଧ ଯୋଜନେ ଉଭାରଇ। ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ପଡ଼ିଥିଲା ମୋହେ ଶୀତ ପବନ ଲାଗି ଦେହେ। କ୍ଷଣେ ପାଇଲା ଚେତନ ଚାହିଁଣ ସାରଥି ବଦନ। ବୋଇଲା କୋପ ଭର ହୋଇ ଏମନ୍ତ ଦେଖିଲା ତ ନାହିଁ। ସାଧୁ କର୍ମ କିମ୍ପା କଲୁ ସଂଗ୍ରାମ ଛାଡ଼ି ପଳାଇଲୁ। ଏ ଯାଦବ କୁଳେ ହୋଇ ଜାତ ସଂଗ୍ରାମେ ନୁହନ୍ତି ନିଶତ। ଦୁରାଚାର ମତି ଭ୍ରମ ନ ଜାଣି କଲୁ ଏଡ଼େ କର୍ମ। ତୋର ସାରଥି ପଣେ ମୁହିଁ ସଂଗ୍ରାମେ ନପୁଂସକ ହୋଇ। ସଂଗ୍ରାମୁ ପଳାଇଲୁ ଏକ ତୋର ଜୀବନ ହେଉ ଧିକ। ମତେ କୃଷ୍ଣ ପାଏ ଯାଇ ବଦନ ଦେଖାଇବି ମୁହିଁ। ରାମର ବଦନ କେମତେ ଚାହିଁବି ସଂଗ୍ରାମ ନିମନ୍ତେ। କିବା କହିବି କୃଷ୍ଣ ପାଶେ ପଳାଇ ଜୀବନର ଆସେ। ସଂଗ୍ରାମେ ମୋର ବୀର ପଣ ଶୁଣି ହସିବେ ଭାତୃଗଣ। ପୁରେ ହସିବେ ବଧୂଜନେ ବଦନ ଆଚ୍ଛାଦି ବସନେ। ଧନ୍ୟ ମୋହର ସାରଥି ବଜିଲୁ ନପୁଂସକ ଗତି। ଛାଡ଼ିଲୁ ରଣଭୂମି ଅର୍ଦ୍ଧ ଯୋଜନ ପଥ ଭ୍ରମି। କହ ନ କରି ମନେ ଭ୍ରାନ୍ତି ଶୁଣିଣ ବୋଲଇ ସାରଥି। ଶୁଣ ଏ କୃଷ୍ଣର କୁମର ସଂଗ୍ରାମ ଧର୍ମ ଏ ମୋହର। ରଥିର ମୋହଗତ ଦେଖି ସାରଥି ସମର ଉପେକ୍ଷୀ। ତେହେଁ ଦୂରେ ରଥ ଧରି ରଥି ଜୀବନ ସ୍ଥିର କରି। ପୁଣି ସମରେ ବାହି ରଥ ଏ ଧର୍ମ ସାରଥିର ମତ। ଏହା ଯେ ନ ଜାଣି ରହନ୍ତି ରଥି ସାରଥି ନାଶ ଯାନ୍ତି। ସ୍ୱର୍ଗେ ବସଇ ରଥି ଏକେ ସାରଥି ପଡ଼ଇ ନରକେ। ତେଣୁ ମୁଁ କଲି ନିଜ ଧର୍ମ ଯେଣୁ ତୁ ଗଦା ଘାତେ ଭ୍ରମ। କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ସାରଥି ବାକ୍ୟେ କୃଷ୍ଣ ସୁତ। ବୋଲଇ ବେଗେ ବାହ ରଥ ଆଜ ନାସିବି ରିପୁଯୁତ। ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ 82 ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ସାଲୋ ଯୁদ্ধे प्रद्युम्न मोहगते नाम 81तम अध्याय। बोलानंदे कवार हरि हरि बोल।